শিক্ষাটিয়ে মাঠিয়ে সেই নিয়াকু দুই ভাগরে বিভক্ত করা যাইছে গোটা এন্তুড়ির নিয়া ଆଉ ଗୋଟା ଶ୍ମଶାନର ଜୟ ନଗର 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 ମଣିରାଜ ଜୟ ସିଂହ ଅହଙ୍କାରରେ ଧ୍ୱଂସ କରିଦେଇଛ ବଂଶକୁ ମୋହର ମୋ ପତ୍ନୀର ସତୀତ୍ୱକୁ ହରଣ କରି ପଠାଇ ଦେଇଛୁ ତାକୁ ଜମର ପୁଅର ଛାଳି ଦେଇଛି ତାହାର ଚୁଇ ଶ୍ମଶାନ ଅପେକ୍ଷା କର ରାଜା ଜୟ ସିଂହ ମୁଁ ଛାଳିବି ତୋ ବଂଶର ଜୁଇ ସେହି ଶ୍ମଶାନ मोर वंश को ध्वंसीन हसुअछु बसिरे कपटे रही तोर मंत्री होई हसिरे खाली अच्छी एक खंडा वंश करी देवी बंडा अपेक्षा करी देखिबू शक्ति मोर रखिबू अपेक्षा करी देखिबू शक्ति मोर रखिबू तेरो छोनी मुहिया तो खोसिरा तुम कथा मु विश्वास करि पारुनी पिता माधवी सते कोन असमर होइबा पुराण सते कोन बामन धरिबा गगन चंद्रमा एका अगस्ती ऋषि शशि थिले सप्त सागर जल एका राहु ग्रास करे गगने चंद्रमा भास्कर एका हनुमान तरी थिला सप्त पाराबार तू कहीं की व्यस्त विव्रत मां अरे मु तो पिता अच्छी मो कंबो पाइकिरा किंतु पिता मो विलंबटा को आदम सही पारुनी विलंब को मो विलंब चाहूनी माधवी धीर पानीटा पत्थर काटे समय को अपेक्षा करने को पड़ो ना सते कोन राजवंश रहिबी मुकुलबधु माधवी सते कोन पर्वत रे फुटी पारे पद्म माधवी मो कुछ कृषकोनी कोले भले धन राजा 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 अहंकार किंतु पिता मु जेते चेष्टा करूची कुमार सुधीर को निचर करिबा पई से मुठारु दूरेई जाउची पिता दूरेई जाउची से जति तोते कुमार सुधीर नखरे ग्रहण सृष्टि करिबी एठारे कुरुक्षेत्र हरण करी देवी मान गोविंद दुर्योधन सहित तार एक शत भ्रात मु से चाहेना मु चाहे कुमार सुधीर मते निचर करी मो मथारे देबे टोपाए सिंदूर आउ हातरे दीपट शंख देइछे मन प्राण तांकरी पयर सेहि
सिंदूर तांकु न पाइले प्राण न रखिबी मुहि सत्य कहू अछि पिता रही मु चाही तुमरी कथारे पड़ी पाई गली भला न पाइबा चाहे अत्ते हेबी कलबल से कुमार सुधीर मोर हबाटा निहाती आवश्यक मो माधवी फुलठू कमल चंडठू शीतल आमु राखिले विषाक्त गरल गरीब घर झियो रास्ता खड़े पड़ी ताकू आनी रखी ताको मु करीबी सही बनीसी थोप साहाଯ୍ୟରେ मो धरिबी राजवंशर बड़ तापरे महामंत्री रखुआ चक्रठ वसिथिला राजंक निकटे सेनापति जम्बू सिंह से रखुआ चक्रठ पुणी आसीथिला खाली आसी नथिला महामंत्री राजंक ठारू परामार खाई जाइछि पळाई सेनापति जम्बू सिंह महामंत्री से रखुआ चक्रठ आज पर्यंत बंचाई रखी राजपुत्र सुधीर को ताकू अति शीघ्र ए राजप्रासाद तड़ी दियो तुम ठीक कहिछ महामंत्री ओ सेथिपाई तहर पत्नीटा को यही सड़ित खड़गर बद्ध करिछि बद्ध आ फिंगी देछि शेष शिशुटा को सुकालंक मुख को होइछि हार तुम्हें ठीक कहिछ सेनापति जम्बू सिंह गछरु फलटा खाइबाकू हेले आगो से गछरु चतुर्पार्श्व को परिष्कार करिबाकू पड़िथाय औ थापरे फलटा खाइबाकू लागे मिठा भारी मिठा नाई सेनापति जम्बू सिंह महामंत्री तुम्हें राज सिंहासन रे बसिबा पई संपूर्ण अयोग्य होई गला कारण ए जाए बंची छी राजपुत्र सुधीर नाई ओ तको बंची रही पतर कुंठा हेबा को देबेनी मो निश्चय ध्वंस करिदेबे सारा मो हेबा को चाहे राजा महाराजा सेमिति हुना कहिके मते चक्रांत करी बुड़ाई देबा को पड़िबो सा राजार वंशटा कारण मो हेबा को चाहे राजा महाराजा शंभू सिंह समंतरम
আরে ধ্বংস করিদেবি রাজ পরিবার রাজ্য হইব মোর দ্বন্দ্বরে বসি শাসন করিবি উড়িব ধ্বজা সংসার সার ହେବ মহির অল্প দিবস অপেক্ষা কରରେ সার যদি আস মোহর বিরুদ্ধে বদ্ধ করিব মন্থর তুমি যদি আস মোহর বিরুদ্ধে বদ্ধ করিব মন্থর ধরিকু ধরি রানী সিংহাসনে সজাই মধুবাসর আশা হেব পূরণ সত্য সত্য কহে আত্মতন আশা হেব পূরণ না নয় মহামন্ত্রী নয় মো নিশ্চয় ধ্বংস করিদেবি সে রাজার বংশটা উড়াই দেবি বংশ নর ক্ষেবি কহর ও হেବାକୁ চাহে রাজা রাজা মহারাজা জগন্নাথଙ୍କର ପବିତ୍ର ନିର୍ମାଲ୍ୟ ନବ ନିର୍ମାଲ୍ୟ କିଏ ତୁମେ ଆରେ କିଏ ତୁମେ ମୂଳ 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 ମାନେ ମୂଳ ତିଳଚ୍ଛ ମହାପାତ୍ର ଆଚ୍ଛା ଘର ହଉଛି ମୋର ପୁରୀ ପୋଷ୍ଟ ବରମ୍ବା ଜିଲ୍ଲା କଳାହାଣ୍ଡି ଫୋନ ନମ୍ବର ରଖିବ ଆଚ୍ଛା ଫୋନ ନମ୍ବର ହଉଛି ଶୂନ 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 ତଳେ ଶୂନ ଉପରେ ଶୂନ ମଝି ଚୁପ କର ମୂର୍ଖ ଆରେ ତୁ ଏଠାରେ କାହିଁ ପାଇଁ ମୂଳ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ପବିତ୍ର ନିର୍ମାଲ୍ୟ ମୁଁ ବିକୁଛି ଆଚ୍ଛା ତୁମେ ତାହେଲେ ସେହି ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ପରମ ଭକ୍ତ ନା ଆରେ ତୁମେ କେତେ ଧନ ଅର୍ଜନ କରିଛ ଧନ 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 ମୋର କାରି କୌଣସିଏ ନାହିଁ ଯିଏ ଯାହା ଦାନ ଧର୍ମ କରନ୍ତି ଆଚ୍ଛା ସବୁ ମୁଁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ସମର୍ପଣ କରି ଖାଇଥାଏ ମୂଳ ଆରେ ଆସ ମୂଳ ମୁଁ ତୁମକୁ ବହୁତ ଧନ ଦେବି ଆରେ ଦେବି କଣ ମୂଳ ଆରେ ନିଅ ମୂଳ ନିଅ ତୁମର ଉପହାର ମୂଳ ଆରେ ମୁଁ ତତେ ଆହୁରି ମଧ୍ୟ ବହୁତ ଧନ ଦେବି ତୁମେ ଯଦି ମୋହର କରିବ କାର୍ଯ୍ୟ ମୁଁ ତୁମକୁ ବହୁତ ଧନ ଦେବି এই ধন পাই মু গা গা বুলুছি এ খরা বরসা কাকর কেতে খাউছি এ শান্তে নাহাতি কোউ কামুটা করিবি তুমর নারী সুন্দরী নারী পাইলে মূଳ শান্তে ବର ଧନ ଜୀବନ ଆମକୁ ହରଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଆଉ ତାପରେ ବୁଡ଼ାଇ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ସେ ରାଜାର ବଂଶଟା କାରଣ ମୁଁ ହେବାକୁ ଚାହେଁ ରାଜା ମହାରାଜା ଆଉ ହେଲେ ମୁଁ ମହାରାଜା ତୁମେ ହେବ ମୋର মহামন্ত্রী କେମିତି ଲାଗିଲା ভারি মিঠা ଏ ମୂଳ ବିଳମ୍ବରେ ନାହିଁ ପ୍ରୟୋଜନ ବୁଡ଼ାଇ ଦେବା ସେ ରାଜାର ବଂଶଟା ଆରେ ଅସମୂଳ ଅସଯିବ ସେ ସମୂଳେ କରିବା ନିର୍ମୂଳ ଲାଗିଲା ଲାଗିଲା କେମିତି ଲାଗିଲା পবিত্র নির্মাল্য পাইবনি জীবনি হ্যাঁ হেলা জান সাদে যৌ কথাটা কহি গলে সাদক বল মু নিশ্চয় করিবি দেখু নাহাতি কেড়ে সুনাটা পাইলেই
एथर तर मोर मूलर डाल पत्र फूल फल सब बहुत फुटिब प्रिया मुकुता धर मत मन दे भल पाइब हाँ यही मिछ निर्माल्य बिकी मु बेपार करिबी मो ना तिलछ महापात्र एथर बेपार बढ़ेबी